बोलो तेजाजी महाराज की जय हो। आ तेजाजी महाराज री कथा लागते जेठ आषाढ़ में आप लोगां रे सामने सरस्वती मैया आप बड़ी और धरूं आपका ध्यान। बालक जान क्षमा करो माँ, मैं लड़का अज्ञान। अरे, अरे! अरे गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे। हाँ, गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे, लगतो गाजो रे सावणी भादवो, लगतो ही गाजो रे सावणी भादवो। गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे, लगतो गाजो रे सावणी भादवो। लगतो ही गाजो रे सावणी भादवो। के गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे, गाजो लगतोड़ो सावण भादवा। बक्सो जी धोळिया रे घरे तेजो जी महाराज रो अवतार हुए देखो। अवश्य। तेजो जी धीरे धीरे बड़ा होण लाग्या। गुआड़ के मां दड़ी गेडिया खेल्या करता। धीरे धीरे होशियार हुए। चौमासे की रुत आ जावे, ऊपरली पड़ आ जावे। एक दिन तेजाजी री माता तेजाजी ने केवणे लाग जा, रे तेजा, जाट रो बेटो है और गुआड़ के मां दड़ी गेंडिया खेलतो अच्छो कोन लागे। क्यों? कोन लागे भाई। खेत में जा लाडी, हळ बाव। केण लाग जा माता। काई केवे सा? अरे हळियो लेनी खेत, ए पधारो कंवर तेजा रे, हळियो लेनी खेत, पधारो कंवर तेजा रे, बेळा रा बायोड़ा रे मोती नीपजे, बेळा रा बायोड़ा रे मोती नीपजे। हळियो लेनी खेत, पधारो कंवर तेजा रे, बेळा रा बायोड़ा रे मोती नीपजे, बेळा रा बायोड़ा मोती नीपजे। हे गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे, गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे, लगतो गाजो रे सावणी भादवो, लगतो ही गाजो रे सावणी भादवो। महाराज की जय हो। केवे। भाई केवे सा। हळियो लेनी खेत पधारो कंवर तेजा रे। तेजा रे। अरे बेळिया रा बयोड़ा मोती नीपजे। नीपजे। हे बेटा, अब खेलने कूदने रो टाइम नी है, जाट रो बेटो है, खेत में जा कियो। और हळ लेर हळ बाव खेत में बेटा कियो। हाँ, मैं हो गयो, अड़े, अड़े, अड़े। तेजाजी महाराज केवे, माँ, म्हारा अबार खेलने कूदने का दिन है, म्हारूं हळ क्यां बाईजे बता कियो। कियो बेटा, जाट के बेटे के मुंडे मूं आ बात शोभा नी देवे कियो। केवे? काई केवे सा? अरे झूठी झोड़ मत ना ए बोले माता जरणी ए, ओ झूठी तू झोड़ मत ना बोले माता जरणी ए। अरे म्हारोड़ा साई ना खेले गोरी वे, माजी म्हारोड़ा साई ना खेले गोरी वे। गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे, लगतो गाजो रे सावणी भादवो, तेजा लगतो ही गाजो रे सावणी भादवो। बोलो भक्त और भगवान की जय हो। केवे? काई केवे सा? हे माँ, मन खेत जाणे को केवे कियो। म्हारा सायना है जिका तो सगळा देख ले, गोर वे खेले। हाँ। खेलने कूदने का दिन है। के झूठी झोड़ मत ना बोले माता जरणी है। म्हारोड़े सायना खेले गोर वे, हे माँ, म्हाने खेलण दे, म्हाऊं खेत कात नहीं जाईजे कियो। कियो तेजा, मैं तने केवूं और तने जाणू पड़सी कियो। हाँ, ले गणेश जी महाराज रो नाम और खेत पधारो। कियो ठीक है माँ, अगर आपरी इच्छा होगी तो आपरी आज्ञा मैं नहीं टाळ सकूं कियो। तो काई तेजाजी महाराज पूछे और के बातां? अरे सा। हो कठे पड़ी रासी पुराणी माता जरणी ए। अरे कठे तो बंधिया रे बेल्या सांतरा म्हारा, कठे बंधिया रे बेल्या सांतरा। हाँ, कठे पड़ी रास पुराणी माता जरणी ए, कठे बेल्या ए बेल्या सांतरा माजी, कठे बंधिया ए बेल्या सांतरा। गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे, लगतो गाजो रे सावणी भादवो, तेजा लगतो ही गाजो रे सावणी भादवो। बोलो तेजाजी महाराज की जय हो। पूछने लाग जा तेजाजी के कठे पड़ी रास पुराणी माता जरणी है और कठे पड़्या बीजू बीजणू। वाह वाह। हे माता, कठे तो रास और पुराणी पड़ी है और कठे बीजू बीजणो है और कठे म्हारा बेल्या है। तो काई जवाब देवे माता? काई देवे सा? अरे खूंटा टंगी रास हे पुराणी कंवर तेजा रे। खूंटा टंगी रास, पुराणी कंवर तेजां रे। अरे ऊपर तो टंगियो रे बीजू बीजणू, तेजा खूंटा टंगियो रे बीजू बीजणू। गाजो गाजो जेठ असाढ़ कंवर तेजां रे, लगतो ही गाजो रे सावणी भादवो, तेजा लगतो ही गाजो रे सावणी भादवो। बोलो तेजाजी महाराज की जय हो। केवे। कांई केवे सा? कठे पड़ी रास पुराणी माता जरणी है, कठे पड़्यो बीजू बीजणू? के खूंटा टंगी रास पुराणी माता जरणी है और ऊपर टंग्यो है बीजू बीजणो। हे तेजा, और बेलिया है जका ले रे बाड़े में बंध रिया, बाने खोल ले और खेत कानी रवाना हो जावे तेजाजी महाराज। तो माता ने पूछण लाग जाए, मैया खेत तो मैं जाऊं, मने भूख घणी बेगी लागे। तो कांई केवे तेजाजी महाराज? कांई केवे सा? अरे कुण म्हारे भातो लेवण हे आसी माता जरणी है। कुण म्हारे भातो लेकर आसी माता जरणी है। अरे कुण तो ल्यासी बेल्यां ने नीरणी, माँ कुण तो ल्यासी बेल्यां ने नीरणी। हाँ, कुण म्हारे भातो लेकर आसी माता जरणी है, कुण तो ल्यावे बळदां ने नीरणी, कुण तो ल्यावे बळदां ने नीरणी। गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजां रे। हाँ, गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजां रे, लगतो गाजो रे सावणी भादवो तेजा, लगतो गाजो रे सावणी भादवो। बोलो तेजाजी महाराज की जय हो। पूछने लाग जा के कुण म्हारो भातो लेकर आसी माता जरणी है और कुण ल्यावेलो बळदां ने नीरणी। के गाजो गाजो जेठ असाढ़ कंवर तेजा रे, गाजो लगतोड़ो सावण भादवो। भादवो। तो जवाब देवे तेजाजी री माता, अरे बावज थारो भातो लेकर, अरे आसी कंवर तेजा रे। ए बावज थारो भातो लेकर आसी कंवर तेजा रे। अरे बेनड़ तो ल्यावे बळदां ने नीरणी, बेनड़ ल्यावे बळदां ने नीरणी। हाँ, गाजो गाजो जेठ असाढ़ कंवर तेजा रे, लगतो गाजो रे सावणी भादवो, तेजा लगतो ही गाजो रे सावणी भादवो। तेजाजी महाराज की जय हो। के बावसा थारो भातो लेकर आसी कंवर तेजा रे। अरे थारी बहनड़ ल्यावेली बळदां ने नीरणी। नीरणी। हे तेजा, थारी भाभी है जकी थारो भातो लियासी और बेन है जकी आ बळदां ने नीरणी लियासी। ल्यावेली कियो। तेजाजी महाराज खेत में चल्या जावे और जाता ही हळ जोते और कांई कांकड़ू सिवाड़े और के बातां। अरे नाम गणपत जी महाराज को ले रे। हाँ जी। अरे कांकड़ जाई ओ सिवाड़्यो कंवर तेजा रे। हाँ, कांकड़ जाई सिवाड़्यो कंवर तेजा रे। अब सावण ने मनावे बेटो जाट को, सावण ने मनावे रे बेटो जाट को। आ कांकड़ जाई सिवाड़्यो कंवर तेजा रे, सावण ने मनावे रे बेटो जाट को, सावण ने मनावे रे बेटो जाट को। हे गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे। आ गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे। अब लगतो ही गाजो रे सावणी भादवो तेजा, लगतो गाजो रे सावणी भादवो। बोलो तेजाजी महाराज की जय हो। के वे कांकड़ जाय सिवाड़ियो कंवर तेजा रे। अरे सावण ने मनावे बेटो जाट को। अब कठ कठ कांई कांई बावे तेजोजी महाराज और के बातां। अरे हे। और के हरियाली उपड़े खेतां में देखो। अरे हे। अरे बाया बाया मोठ ए गंवार कंवर तेजा रे। आ बाया बाया मोठ गंवार कंवर तेजा रे। अरे बी धोराली धरती में बायो बाजरो तेजा, धोराली धरती में बायो बाजरो। आ गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे। अब लगतो ही गाजो रे सावणी भादवो तेजा, लगतो गाजो रे सावणी भादवो। ए भरी भरी 20 हळाई कंवर तेजा रे। आ भरी भरी 20 हळाई कंवर तेजा रे। अब बेला थाम्या रे ठंडी छाव में तेजो, बेला थाम्या रे ठंडी छाव में। बोलो भक्त और भगवान की जय हो। तेजाजी महाराज की जय हो। केवे? भाई केवे सा। के बाया बाया मोठ गंवार कंवर तेजा रे। अरे धोराली धरती में बायो बाजरो। बाजरो ज्यादा ही हुवे सा हमारे राजस्थान में। होवे सा धोरियां पर। हाँ जी। हुवे, बरसात हुया ही हुवे, नहीं तो की नहीं हुवे, देखो बठे। के बाया बाया मोठ गंवार कंवर तेजा रे, धोराली धरती में बायो बाजरो। के भरी भरी 20 हळाई कंवर तेजा रे, अब ठंडोड़ी छावली बेल्या थामिया। अब तेजो जी महाराज ने भूख लाग गई। लाग गई सा। भाभी जी लेट कर दियो भोजन ल्याणे में, मन ही मन में रीस आवे। और पेट पकड़ बैठ गया है। हाँ जी, कणाई बां हळां का ठोके, कणाई बेलियां के ठोके देखो। क्योंकि काळजो चूंटीजन पेट पांसळियां में बड़गो देखो। भाभी जी भातो र ले जावे तो कांई केवे भाभी जी ने तेजो जी महाराज? कांई केवे है सा? बेल्या भूखा रात का और बिना कलेवे पेट। अरे भाभी थांसूं बीनती, थे कठे लगाई देर। बढ़िया तै लाग गया दिखा। के बेल्या भूखा रात का और बिना कलेवे पेट। तेज, वाह सा। अरे भाभी हंदी बीनती, आपां कठे लगाई अती देर। हे भाभी, इतो टाइम कठे लगा दियो क्यों? थाने ध्यान नहीं, बेलिया भूखा है और म्हारो ही पेट है जको मायने बड़ गयो काठो, देखो थे हाले ही कोनी क्यों। मगरा मिल गया है। हाँ जी। तो भाभी जी कहण लाग जा पाछो। कांई केवे है सा? अरे मण पीसो मण हे पोयो कंवर तेजा रे। आ मण पीसो मण पोयो कंवर तेजा रे। अरे मण को तो रान्यो खाटो खीचड़ो तेजा, मण को रे रान्यो खाटो खीचड़ो। हाँ, मण पीसो मण पोयो कंवर तेजा रे, मण को तो रान्यो खाटो खीचड़ो, मण को तो रान्यो रे खाटो खीचड़ो। अरे दौड़ी आई लार की लार कंवर तेजा रे। हाँ, दौड़ी आई लार की लार कंवर तेजा रे। अरे म्हारे नाने ने छोड़ो रे हींडे रोमतो, नाने ने छोड़ो रे हींडे रोमतो। हे गाजो गाजो जेठ अषाढ़ कंवर तेजा रे, अब लगतो ही गाजो रे सावणी भादवो, तेजा लगतो ही गाजो रे सावणी भादवो। केण लाग जा भाभी। कांई केवे सा? के मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा रे। हे तेजा, आपणे घर में मण तो पीसणो पड़े और मण ही पोणो पड़े। मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा रे, मण को तो रान्यो खाटो खींचड़ो। और दौड़ी आई लार की लार कंवर तेजा रे, म्हारे नाने ने छोड़्यो हींडे। रोवतो म्हारो नानियो तो रोवे घरां। हाँ, म्हारे लाले ने तो रोवतो छोड़ र आई हूँ पालणे में और दौड़ी दौड़ी आई हूँ। केण लाग जा तेजो जी महाराज, कियो धन्यवाद है सा थाने। बेगा पधारिया। अरे बेगा जोरी हो पधारिया बावज म्हारी ओ। हाँ, बेगा थे जोरी पधारिया बावज म्हारी ओ। अरे ओरां की पथवारिया पाछी बावड़ी, ओरां की रे पथवारिया पाछी बावड़ी। आ गाजो गाजो जेठ अषाढ़ कंवर तेजा रे, अब लगतो ही गाजो रे सावण भादवो। ए लगतो ही गाजो रे सावण भादवो। बोलो तेजो जी महाराज की जय हो। के वे काई केवे सा? के बेगा जोर पधार्या बावज म्हारी हो, औरां की भतवार्या पाछी बावड़ी। पाछी बावड़ी। ए भाभी, की को भलाई, सगळां की भतवारण्या जिकी पाछी गी जीमा जीमार। वाह वाह। और आप अब पधार्या हो क्यों? भाभी ने रीस आ जावे। क्यों देवर, घणा आडा टेढ़ा बोल मत बोल क्यों। म्हारी एकली के कोई सगळो कोई ठेके कोनी लेड़ो क्यों। तो क्यों काई भाभी? तो कहण लाग जा। काई केवे सा? अरे इसो काई भूखी ए भूकार्यो रे म्हारा देवरिया। आ इसो काई भूख भूकार्यो लोड़्या देवरिया। अरे परणेड़ी ल्यावे नी रे बेटी बाप के, थारी परणोड़ी ल्यावे नी बेटी बाप के। गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे, अब गाजो रे लगतोड़ो सावणी भादवो, तेजा गाजो लगतोड़ो सावणी भादवो। बोलो तेजो जी महाराज की जय हो। केण लाग जा भाभी के इसो काई भूख भूखार्यो लोड़्या देवरिया। अरे परण्योड़ी बैठी, बा बाप के बैठी है थारे परण्योड़ी तो। बिने लियाओ क्या, म्हारे कोई एकली के ठेको थोड़ी लियोड़ो की। हाँ, बांग नु फलका। हाँ, अती बड़ी होगी। तो क्यों भाभी, आ बात है? क्यों आ बात है, तो अब तो फलका परणी रे हाथ का ही खावाला। जीमाला। क्यों भाभी? अब तेजो जी महाराज, बां बेल्यां ने और हळ ने बठी छोड़ दे और घरां कानी रवाना जा, माँ कानी आवे। तो आता ही माता काई पूछणे लाग जा, क्यों रे तेजा, इतारा कुटेम को घरे क्या आयो बेटा, क्यों? हाँ, बेपारा। अरे बेपारा घरां कियां तू आयो कंवर तेजा रे। आ बेपारा घरां कियां। आयो कंवर तेजा रे। अरे काई ने फाटी रे हळ की हालड़ी, काई ने फाटी रे हळ की हालड़ी। आ गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे, लगतो गाजो रे सावणी भादवो तेजा, लगतो गाजो रे सावणी भादवो। बोलो तेजाजी महाराज की जय हो। के बेपारा घरां कियां आयो कंवर तेजा रे, काई ने फाटी ने हळ की हालड़ी। तो तेजोजी महाराज जवाब देवे के नहीं फाटी हळ की हाल माता जरणी है, नहीं फाट्यो नेगज गांगड़ो। गांगड़ो। तो फेर के हुयो तेजा, तो बताओ तेजाजी महाराज। ए भाभी म्हाने बोली, ए बोल्या हे माता जरणी ए। हाँ भाई। हाँ, बा भी म्हाने बोली, बोल्या माता जरणी ए। अरे परणेड़ी बेटी नर ल्या ले बाप के, परणेड़ी ल्यावे नी रे बेटी बाप के। गाजो गाजो जेठ असाढ़ कंवर तेजां रे, गाजो लगतोड़ो रे सावणी भादवो तेजां, गाजो लगतोड़ो रे सावणी भादवो। बोलो तेजाजी महाराज की जय हो। केवे। काई केवे सा? के बा भी म्हाने बोल बोल्या माता जरणी है। बोलां छायो देवर को काळजो। हे माँ, म्हारो ब्याव कद हुयो, कद नहीं हुयो, मने तो ध्यान ही नहीं है कियो। हाँ, टाबर ने ही परणा दियो के यां। हाँ, बा भी मने याल की बात कही आज कियो। इण वास्ते मने जल्दी एड्रेस पता बता कियो, अब तो फलका मैं परणी रे हाथ का ही खासूं कियो। कियो नहीं तेजा, जिद नहीं करया करे, या टाबर बुद्धि नहीं करया करे, भाभी है थारे तो माँ समान, अगर कीं कह भी दियो है तो मैं बिने कहसूं, मैं डांटूं कियो, घरे आण दे बिने। कियो नहीं माँ, मने बता तो सरी, कठे परणायो, कुण म्हारी सगाई करी? तो काई पूछे तेजोजी महाराज? काई काई पूछे सा? ए कुण म्हारी करी ही ए सगाई माता जरणी ए। कुण म्हारी करी ही सगाई माता जरणी ए। म्हाने कुण तो परणायो पीळा पोतड़ा माजी, कुण परणायो पीळा पोतड़ा। हाँ, कुण म्हारी करी सगाई माता जरणी ए, कुण परणायो पीळा पोतड़ा माजी, कुण परणायो पीळा पोतड़ा। काका बाबा करी ही सगाई कंवर तेजा रे। हाँ, काका बाबा करी ही सगाई कंवर तेजा रे। थारे मामूसा परणायो पीळा पोतड़ा, थाने मामूसा परणायो रे पीळे पोतड़ा। बोलो तेजाजी महाराज की जय हो। के कुण म्हारी करी सगाई माता जरणी है, कुण परणायो पीळे पोतड़्या? के काका बाबा करी सगाई कंवर तेजा रे, थारा मामूसा परणायो पीळा पोतड़ा। हे तेजा, थारा काका बाबा थारी सगाई करी और थारा मामूसा है जिको तने पीळा पोतड़िया ही परणा दियो कियो। पनेरा रायमल जी मूता री लड़की है पेमल, बीने साथे थारो संगमन हुयोड़ो है कियो। ब्याव। हाँ जी। तो कियो माँ, मैं सासरे जासूं अब। इतने बा भी खेत मूं आ जावे, कियो तेजा, इतनी सी बात में बुरो मान गया। लुगाई ने लाणे की इतनी खाताई हुरी है। तो बेन बैठी है सासरे, बाई राजल। पहला बीने ल्याओ। पहली बीने ल्याओ जार, बीके बाद में लुगाई ने ल्याओ कियो। और भी टेढ़ा है। हाँ। और वे टेढ़ा बोले भाभी जी, तो केण लाग जा तेजो जी महाराज। कांई केवे सा? अरे बेनड़ ने ल्यावण ने बावजी, ए बड़ा भाई ने भेजो ए। हाँ भाई। हाँ, बेनड़ ने ल्यावण ने भाभी, बड़ा भाई ने भेजो ए। अरे यो तेजो तो उगमायो जासी सासरे, तेजो उगमायो जासी सासरे। हाँ, बेनड़ ने लावण ने भाभी बड़ा भाई ने भेजो ए, तेजो उगमायो जासी सासरे भाभी, तेजो उगमायो जासी सासरे। गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे। अरे ओ लगतो ही गाजो रे सावणी भादवो, ते लगतो गाजो रे सावणी भादवो। बोलो तेजाजी महाराज की। जय हो। केवे। कांई केवे सा? के बेनड़ ने ल्यावण ने भाभी बड़ा भाई ने भेजो ए। ओ तेजो तो उगमायो जासी सासरे। सासरे। क्यों तेजा, इतनी जिद नहीं करया करे। चलो कोई बात नहीं, के बेन ने तो लियासूं जार कियो। अठीने बाई राजल अरे डाये कंवळे पर एक कागलो आर बैठे, कांव कांव करे देखो। मीठो बोले। हाँ जी। तो बाई राजल बी कागे ने उड़ायो और के बातां। अरे कागा बोली प्यारी लागे, थारी सूरत प्यारी लागे, आज तू उड़ जाई रे, उड़ जाई रे पंखेरू नेवर बाजणा, उड़ जाई रे पंखेरू नेवर बाजणा। हे कागा बोली मीठी लागे, थारी सूरत प्यारी लागे, आज तू उड़ जाई रे, उड़ जाई रे पंखेरू नेवर बाजणा, उड़ जाई रे पंखेरू नेवर बाजणा। ए कागा सोने में चूंच मंडा दूं, रूपा ने पंख जड़ा दूं, आज तू उड़ जाई रे, उड़ जाई रे पंखेरू नेवर बाजणा, उड़ जाई रे पंखेरू नेवर बाजणा। बोलो तेजो जी महाराज की जय हो। केवे। कांई केवे सा? के कागा, आज तो उड़ जा, के ठा मारो भाई मन लेवण ना आ जावे। इतने के आ जावे कांई, आय गया। जाता है ब्याई जी और ब्याण जी राम राम करे। ए राम राम सा। हाँ, के राम राम सा, राम राम सा। तेजमल जी घणा मोड़ा पधार्या कियो। कियो, सा, बाई ने लेणे वास्ते आयो हूं। बाई रोण ने बिलखण ने लाग जा के इता साल हो गया, म्हारी कोई सार संभाळ ही कोनी ली। कियो, माताजी भूल गया, काकोसा ही भूल गया, और तू ही भूल गयो तेजा। कियो, हे तेजा, आप लेवण ने आ गया तो मैं जरूर चालूंला, मगर म्हारा सासू जी कनूं कुवाणो पड़ी। कियो। अब तेजो जी महाराज रवाना हुए बठूं बाई राजल ने लेर। तो बाई राजल की सासू कवे, तेजा, पाछी जल्दी नुड़ा दीजो। कियो। हाँ। म्हारे बींदणी बिना 1 मिनट ही नी सरे अठे। कियो। कोनी सरे, सर्या करे कदी। कियो, सा, ठीक पुगा द्यां सा। अब सीधा वापिस आ जाओ, देखो खरन्याले। खरन्याले में आता ही बहन ने घरे छोड़ और भाभी जी ने हेलो मारे और तेजो जी महाराज कांई केवे देखो। कांई केवे है सा? अरे मेड़ी सूं हेटा थे पधारो बावज म्हारी ओ। हाँ, मेड़ी सूं तो हेटा थे पधारो बावज म्हारी ओ। अरे सीखड़ली देवो नी जाऊं सासरे भाभी, सीख देवो नी जाऊं सासरे। आ मेड़ी सूं हेटा पधारो बावज म्हारी ओ, सीखड़ली देवो नी जाऊं सासरे, सीखड़ली देवो नी जाऊं सासरे। हे गाजो गाजो जेठ असाढ़ कंवर तेजा रे, अरे गाजो रे लगतोड़ो सावणी भादवो तेजा, गाजो लगतोड़ो सावणी भादवो। बोलो तेजाजी महाराज की जय हो। केवे, मेड़ी सूं हेटा पधारो बावज म्हारी ओ, सीखड़ली देवो नी जाऊं सासरे। अच्छा। के भाभी, मेड़ी हूं हेटा पधारो आप, और सीख देवो फटाफट, मैं सासरे जाऊं। कियो, म्हारी टाइम निकल्या जाए म्हारी। निकल्या जा रही है। बेला टळे। कियो। या कांई पंडित जी ने बुलार फेर कोई मुहूर्त मारत निकलावां। भाभी जी कहने लाग जा, तेजा, म्हारी केड़ी बात को बुरो मत मान, म्हारी गलती होगी, मैं गलती मांगूं। कियो, नहीं भाभी। भाभी थारे बोल को और लग्यो काळजे तीर। हीरे। अरे पगां लगा दूं पदमणी, तो भाभी थोड़ो राखजे धीर। वाह, वाह। के भाभी थारे बोल को लग्यो काळजे तीर। अरे पगां लगा दूं पदमणी, तू थोड़ो राखजे धीर। धीर। हे भाभी, घणी देरी नहीं है। कियो बे? अब पंडित जी ने बुलावे और तेजो जी महाराज पंडित जी ने मुहूर्त निकालने को केवे। तो पंडित जी महाराज आपके पतड़े ने संभाल और केवण ने लाग जा। कांई केवे सा? अरे मोर थियो पतड़े में कोनी, सरप्यो कोप्यो राम जी। मोर थियो पतड़े में कोनी, ये सरप्यो कोप्यो राम जी। अरे धोली दीखे रे तेजा देवली, धोली तो दीखे रे तेजा देवली। मोर थियो पतड़े में कोनी, सरप्यो कोप्यो राम जी। मोर थियो पतड़े में कोनी, ये सरप्यो कोप्यो राम जी। धोली दीखे रे तेजा देवली, धोली तो दीखे रे तेजा देवली। हे गाजो गाजो जेठ असाढ़ कंवर तेजा रे, अब लगतो ही गाजो रे सावणी भादवो, लगतो गाजो रे सावणी भादवो। केण लाग जा पंडित लोग। काई केवे सा? के मोर थियो पतड़े में कोनी, सरप्यो कोप्यो राम जी। अरे धोली दिखे तेजा देवली, धोली देवली दिख री है तेजा। ई वास्ते अब काले तीजा ने सासरे जाजो। क्यों रे पंडित, अब काले यां बोल्यो जे, अब काले यां बोल गयो तो खाल बांठा के लगाय दूंला क्यों? हाँ, 12 महीना वाली खटावण नहीं वे। हाँ। और यां हल्का ऊक चूक और अपशब्द निकाले तू म्हारे बारे में। पंडित जी महाराज के, हे तेजा, जकी बात है ई पतड़े में, मैं तो वा ई बता रियो हूँ। क्यों, क्यों राख जणा थारा पतड़ा ने काटो। अब रवाना हो जावे। लीलण के ऊपर सवार हुए तो बा ई माथो धूणे के लीलण, 12 महीना या इता साल तन मैं पेट भर भर चराई, नुवाई धुलाई और इतनी सोरी राखी जणा आज काम पड़्यो जकी टाइम में तू यां करे क्यों? हाँ, माथो हलावे। तो रवाना हो जावे। गांव बारले छेड़े निकलता ही लकड़ियां को गाडो मिले। मिनक्यां आडी फिर जावे, मोरिया कुल्लावे, मगर तेजो जी महाराज पाछा नहीं मुड़े। पाछा नहीं मुड़े। देखो, चालता चालता पनेर पूगे, तो पनेर में पेमल रो बाग हो। गांव बारले छेड़े वो बाग ही पड़तो। देखो, मन में विचार कर्यो, बाग में थोड़ी देर विश्राम कर ल्यां और घोड़ी ने ही चरा ल्यां आपां क्यों। हाँ जी। तो काई बी वनमाली ने हेलो मारे और के बातां। ए खिड़की बागां री बेगी। अब झिरमर झिरमर बरसात पड़े। सावण रो महीनो तो। हाँ जी। ओ खिड़की बागां री बेगी, ए खोलो बनमाली ओ। रे बारे तो भीजे रे बेटो जाट को, बारे भीजे रे बेटो जाट को। ए कूचा म्हारे पास नहीं है, सुण लो कंवरा ओ। अब कूचा लेगी रे पेमल गोरड़ी, कूचा लेगी रे पेमल गोरड़ी। बोलो थे रोकी रुपया बनमाली ओ, थारी परणी के घड़वा जो तिवणू टेवटो, थारी परणी के घड़वा जो तिवणू टेवटो। बोलो तेजाजी महाराज की जय हो। केण लाग जा बाग रे बनमाळी ने के खिड़की बागां री बेगी खोलो बनमाळी हो, बारे भीजे बेटो जाट को। के कूंचां म्हारे पास नहीं है, सुण ल्यो कंवरां हो, कूंचां लेगी है पेमल गोरजां। हे कंवरां, म्हारे कन चाबी नहीं है क्यों? और चाबी पेमल गोरड़ी लेगी है। के ओ ल्यो थे रोक रुपया बनमाळी हो, थारी परणी के घड़ाजो, तीवणो टेवटो खोले नी कियो। ए टेवटो। हाँ जी, गांधी छाप की कोर दिखी जणा। खोले खिड़कियां। खिड़कियां खोल दी। अब तेजो जी महाराज बठे रुके, में अंधारी रात, अब घोड़ी जकी उन बुने चर बी बाग को एकदम विनाश कर दे, देखो। सत्यानाश। हाँ जी। तो बाग को विनाश देख और बनमाळी जार केवे, अरे कियो सारे बाग को विनाश पेमल बाई ओ, यो परदेसी पंछीड़ो घोड़ी ढाळ दी, परदेसी पंछीड़ो घोड़ी ढाळ दी। बोलो भक्त और भगवान की जय। के कियो सारे बाग को विनाश पेमल बाई हो, परदेसी पंछीड़ो घोड़ी ढाब दी। जार केवे, तो पेमल आपकी सखी सहेलियां ने भेजे के जाओ देखो, देख रहो, कूट मार बारे काढो, क्यों कुण है? अब बाग में जावे, के सा कुण हो, कुण नहीं हो, थे सगळे बाग को सत्यानाश करवा दियो, शर्म नहीं आवे थाने? हे बाग को। तेजो जी महाराज के, शर्म तो खेलड़ी पर टांगेड़ी है मांगी। पाछी चली जावे आवे तो। हाँ। अब तेजो जी महाराज ने नांव पता पूछे के नांव तेजो और गांव खरनाल्यो, जात धोळिया म्हारी और रायमल जी मूता रो आयो मैं पावणा। पावणो। रायमल जी मूता रे मैं पावणो आयो सा। दूसरोड़ी सखी के बावळी, ये तो जीजो जी। हाँ। के जीजो जी, बहुत मोड़ा पधार्या हो तो केण लाग जा। अरे मोड़ा जोरी ए पधार्या जीजा म्हारा ओ। अरे ओरां रा बहनोई रे पाछा जाविया, ओरां रा बहनोई पाछा बावड़ा। हाँ, गाजो गाजो जेठिया साठ कंवर तेजा रे, लगतो गाजो रे सावणी भादवो तेजा, लगतो गाजो रे सावणी भादवो। बोलो तेजाजी महाराज की जय हो। के मोड़ा जोर पधार्या जीजा म्हारा हो, ओरां रा बनोई पाछा बावड़्या। बावड़्या। अब सगळा नांव पता एड्रेस पूछ पूछार राजी खुशी सहेलियां जिकी घरे जावे। और अठीनू पेमल आपके पतिदेव ने याद कर री है के रे ब्याव कर्या ने इता साल हो गया, एक बार ही सुध कोनी ली क्यों म्हारी यार। तो पेमल कह री है बठीने। काई कह री है सा? अरे बेटा जाट का रे परण्या सावण बीतो घर आए। ओ बेटा जाट का रे परण्या सावण बीतो घर आए। धोरा पाकी बाजरी रे बेरी, देर्या लुळी रे जवार। धोरा पाकी बाजरी रे बेरी, देर्या लुळी रे जवार के बेटा जाट का रे। जीमल की, बे सखी सहेलियां जकी घरे जावे, कियो आवे काई, आय गया। है, पूग्या ठेठ। कियो कुण है? कियो पहली मीठो मुंडो करा जद बतावां। अब साथ ने बे मजाक करे मने कियां रेवे? कोनी रेवे सा। के सही सही बता। कियो जीजोजी आय गया कियो। बाग रे मायने बे ने विनाश करण वाला बे आ कियो। अगर म्हारी नी मानो तो ले चालो, थांके आंख्यां दिखा दें कियो। हाँ। अब पेमल सिर पर घड़ियो, अब गऊंठो निकाल्यां शर्म आवे, लाज आवे घणी। सहेलियां के सागे, हाँ, पालकी तीर तीर रवाना हुए। तो तेजोजी महाराज ने पेमल की सहेली पूछे, जीजोजी, पिछाणो हो के? कियो म्हे क्यों कोनी पिछाणां भाई? पेमल ने पिछाण लेवे, आराम हूं घरे चल्या जावे। घरे जाता ही घोड़ी हूं सासू दूध काढ़े, गाय को बाछड़ियो चिमक जाए तो कहे, हट काले का खाद्योड़ा, म्हारा बाछड़िया चिमका दिया, कुण है कुण नी है। तेजोजी महाराज के लीलण आई ज्यूं पाछी मुड़ जा। अब पेमल और सगळा मनावे तो तेजोजी महाराज पेमल के कहणे ऊपर रुक जावे, के रात बासो लेणो है जको ले ल्यां। हाँ सा। के आई ज्यूं ही पाछी घिर जा, लीलण म्हारी है, नुगरा की धरती में बासो ना करां। ना करां। मगर पेमल के मनाणे हूं रुक जावे। अब मेड़ी पर पोढ़े रात ने तो आधी सीक रात आवे, सुख भर नींद सोया ही कोनी आ तेजोजी। इते में लाछा गुजरी बार घालती घालती आवे, मीणा म्हारी गायां ले गया रे, गायां ले गया। तेजोजी महाराज कहे, गुजरी, क्यांने लांछन लगा री है, काई बात है? कियो इण प्रकार हूं म्हारी गायां ले गया। तो के मैं काई करूं? के सा थाने बार चढ़णू पड़ी। पड़ी सा। कई गांव में रीत है कि कोई आएड़े पावणे ने बार चढ़ावे। और थे छतरी हो। के नहीं सा, के छतरी थारो धर्म घटे कंवर तेजा रे। इण वास्ते तेजोजी महाराज बार चढ़े। अब बां मीणा ने ललकारे, जग्यां जग्यां भी नी जावे देखो। तीरां हूं भालां हूं। हाँ साहब। आती टेम एक सांप आग के मायने जळ रियो। बी सांप ने तेजोजी भाला हूं एकान कर देवे तो वो सांप सराप दे देवे के म्हारी गत मिलती के मायने तू आ विपदा ढारी है, तो मैं तने डसूं। कियो रे, मने एक बार बी गुजरी की गायां देर आण दे, मैं जरूर थारो बचनां रो बांधेड़ो मैं पाछो आसूं कियो। अब देखो तेजोजी महाराज गुजरी की गायां दे और गुजरी ने काई केवण लाग्या? काई केवे है सा? अरे ओ ले थारी गायां थे ए संभाळो लाछा गुजरिए, अब बचनां रा बांधोड़ा बम्बी जावस्यां, बचनां रा बांधोड़ा रे बम्बी जावस्यां। के ओ ले थारी गायां संभाळो लाछा गुजरिए, बचनां रा बांधोड़ा बम्बी जावस्यां। जावस्यां। तेजोजी महाराज बठूं सीधा बम्बी चल्या जावे। पेमल पूछे लाछा ने के लाछा, थारी गायां तो आगी, मगर बे क्यों नी आया? के आ ल्यो भाई साहब, जरूर बम्बी माथे गया। कियो क्यों? यान किसी बात ही। कियो इण प्रकार उस सांप का वांके कोल वचन हो गया कियो। तो तेजोजी महाराज बठे बम्बी माथे जा और सांप को कोल वचन पूरो करे। अठीनूं पेमल और बाई राजल भी तेजोजी महाराज के लारे सती हो जावे। देखो। हो जावे सा। बोलो तेजोजी महाराज की जय हो। शंकर भगवान की जय हो।